राम राम जी सारया नै, आपका और एक नए ब्लॉग में स्वागत है। देखो नहर में के बुहा राख्या, देख के ध्यान। जाण लगे खेत में, नहर में देखण लागे कि विसर्जित हो रहा है। नहर में पानी विसर्जित कर, पहले धान देखे किते का, फिर पहुंच के हम खेत में, खेत में जाके हमने देख्या धान कित का घणा अड़ंगा है, कित का थोड़ा है, कित बोदे धान है, कित ठाडे हैं। दोबारा प्योद लवाई थी मैं, पर फिर भी गड़बड़ कर गए। किते का छीदी प्योद रहगी, किते का घणी रहगी, और किते का सुथरे दिखें जो पहले की प्योद लाग रही थी। सारी का घूम के देखे, एक बंदे का काम है, दो का काम है, कितना पड़ंगा है। अपना स्त्री आए। एक देखिए किते का तो प्योद दिखती है कोई ना, और किते का इतनी दिखे है कि घणी आड़े जी का सही है, और ओड़े किते का बोदी है, किते का ठाडी है, और जुट्टी की जुट्टी न्यू की न्यू टेक के जा रहे हैं। देखो, अक होगी पूरी या फालतू है, बीच में जमा गई एक। एक का नमक ही, एक ही बंदे में काम चाल जाएगा, घणा अड़ंगा कोन्या है। फिर आगे हम ज्वार के खेत में, ज्वार काटण आड़ा आते ही मंदर आला ने बता दी, ताकि भाई भाड़ सांप ने काट दिया, उन्हें डॉक्टर के लेके जा रहे हैं, ध्यान तै जाइए। फिर हम थोड़े और डरते डरते से गए, बोला ज्वार में बड़ गया था री। मैं कहा, देखेंगे भाई, ज्वार तो लेके जानी ही भैंसा थी। लाग गया ज्वार काटण। ज्वार काट के नर पानी सा हगार है, बैठ के काट नहीं सकते इस ज्वार ने। तीन बरोटे काटने थे, हमने तो अपना लाग गया, मैं कहा, ले भाई, हम काटेंगे तीनों बरोटे में। पानी में ना पाँ धरते भी डर लाग रहा, ऊपर तो डर भी लाग रहा था, कदे सांप आ जा, आड़े बड़ रहा है। पर सांप के एक जगह डट्या करे। बताए पाछा डर हाथ लग गए है कि कुछ न्यार है, कुछ वो है। एक बरोटा तो छोरा गया काटण, अर एक बांध के धर रख्या, एक और रह काटना। ये तीन बरोटे कट गए। इन मानो आराम तै काट कर सकता है। आ जाएंगे तीनों, एक जना तो हो जाए दुखी। चाल पड़े हम बरोटे लेके। एक दो तो चिन्नू ने काट दिए, एक के पापा ने काट दिया। तीनों बरोटे गए, मोड़ दिया या ते तले ते पाछे ते। पाँव पूँ धो के अपने चाल पड़े, शनिदेव का मंदिर में टेक्या माथा मुथा। ये अपने बरोटे लेकर चाल पड़े। ज्वार इतनी लंबी है, अगर रोड पर भी डर लागे है, मोड़ ले हैं जब भी, कदे क्या है मुड़ जा। ते कति इतनी लंबी हो रही है कति। डाल के बैठ के आके ना, ये आगी गौशाला। आके मन्ने रोटी राटी बना के ना, झाड़ू पोछा करवा करके रोटी बना कर लागी मैं बर्तन मांजण। बर्तन मांज के ना फिर मैं रसोई की साफ सफाई करके फिर नहाया धोई करूँगी। खानू कनर जोत जात ला को न तो खाली रोटी घाल घाल दे दी थी उनते। मैं उनका फिर आड़ फिर पसीना पसीना होंगे। मैं कर दी रसोई की साफ सफाई कर कर नहाई, नहा नू कर नई अपनी जोत लगा कर ले ली अपनी रोटी। रोटी खाऊंगी। तो निमट गया सारा। खा कर रोटी अपनी बैठ के खाऊंगी। ये देखो, या लगा रखी जोत। पाछे इतना टाइम हो गया था, 11, 11:30 बज गए। इतना सारे काम धंधे तो निमटे। चाल पड़े दूसरे खेत में देखण। देखो भैंस कैसी गोते मारण लाग रही स्विमिंग पूल में अपने में। तोरी तारिया की बेल है, तोरी लाग रही है। सुबह सुबह तो इस पे इतने फूल खिल जा हैं और शाम ने सारे एक भी नहीं पाता। यो हरड़ का पेड़ा है, ये म्हारे घेर के पीछे ने ला रहे हैं। या चीनू लाग रहा है न्यार काटण, बोले मैं थोड़ा न्यार काटूंगा। उन्हें कही है घेर आले ने, अक न्यार काट ले जाओ। यो बड़ ग्या आड़ै, वो कुछ बोंते होंगे। ये हमारी भैंस खड़ी है तैयार, अभी बाकर बुकर खुआ दिया हमने, सारी बाट में है। काटड़े भी गोबर गाबर सारा काम पड़्या हाड़ी भाई में, 5 बज के एकदम टेम की सारे ने। गोबर गाबर का गेर के जब इनका न्यार नूर गेरूंगी, पहला गोबर संगवा दूंगी सारा। देखो, ये पड़ा गोबर इसमें भीतर बांध दे है ना, दिन में 4 बजे सी काढ़्या करे बाहर, और फिर इसने संगवा संगू के, और फिर रात ने फिर भीतर बांध दे। माछर मुछरा की दवाई मार दी, माछर तो सै नहीं भीतर। हाँ, ना तो बहुत बुरा हाल हो रहा था, यूं पणपणाए जा थे। सारी भीता पर दवाई मार दी, माछर तो एक दिखता नहीं किते। एक आधा आवा है तो भाज जा है। मच्छरदानी पे भी मार दी, घणे चिप्पे बैठे रहा करते। ये निमटा दिया सारा, आगे न्यार न्यूर भी धर दिया, भीतर का गोबर गाबर भी ठा के सांभर दिया, सैनी सुनी गेर दी खोरा में। रात का काम कंप्लीट कर दिया, भीतर बांधनी बांधनी रहेगी। फिर आण के मैं लागी, आलू छोले उबाल राखे थे और छोकण की तैयारी करी, इतने एक आगी, अक इनर दे दे मने, सूट सीमणा है इब्बे। इनर आनर देण चली गई, वा भी 15-20 मिनट लवा गई। फिर उसके जाए पीछा आई, फिर छोंक टेक्या। और जब गैल सब्जी छोंकी, गैल आलू छोले, आलू छोलना राखे थे, उबलते रहे थे और कुकर ना खोल्या, इतना वा आई। खोल दूँ तो जब भी कुछ सीळा हो जाए। फिर मैं कहा, चल कोई ना, इतना मंदी गैस पे छोंक होगा, इतना छोल देंगे। ये भी कति ताती है, हाथ जला, हाथ लानते। थोड़ी घणी आण पाणी पात में वो कर दूँ है। तीन में दो सीटी बत्ती लागी, या घणे खंडे खंडे हो रहे थे, पाणी निकाल लियो तो सीळा ही है, वो पाणी में रुल जाए। तो म्हारे अपना गरम गरम में छोले, इतना सब्जी बनेगी, इतना अपना चून चान देख दूँगी। और गर्मी इतनी कर रहा कती, रसोई में तो बड़न ने जी नहीं करता, पर करे कौन, करना तो पड़ेगा। छोंक दिया यो साग, अरे चून भी लूँगी, इतना चून चान भी जगह ना, इतने यो एक सीटी मार देगा, फिर अली गल्या रोटी बन जाएगी। आज तो कुत्ते की भी ना रह रही थी, कुत्ते की भी बनानी पड़ेगी, बुढ़ाना तो सुबह की बच जाती, उन्होंने सीत में घाल के दिया हो थे। ये भी आप ही बैठ कर ना, ये बुढ़ाने बना के ताजी रोटी पोक जाऊंगी आज कुत्ते की भी। म्हारे मखा थोड़ा बुत्ती चून बीचेगा। एक ही बना दी मैंने रोटी, इतना ही गैल गैल घाल के दे दूंगी ना, पापा बेटा दोनों खा लेंगे। मैं फिर अपनी गैस को साफ करके फिर खाऊंगी। रोटी बनाए पाछे खा ली जा बेटा, रोटी सब्जी तो मन्ने सीळी कर दी थी, रोटी बनन तै पहले। ये पहले बन गई मेरी रोटी। गैस का कर दिया चून चान मन्ने साफ, कुत्ते की रोटी टेक दी। इब इसे के साथ में आज का ब्लॉग समाप्त करे हैं। टाइम हो गया इबे 8:10 के करीब टाइम हो गया। ये अपना सारा काम कंप्लीट हो गया। रोटी, सीने सुखा के रोटी खाऊंगी।